नाजरीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे दादू में खबर ॾींदा हलूं त असिस्टेंट कमिश्नर साहिब खान ऐं डायरेक्टर हसीना जे पीउ जाफ़र खान विच में ठा थी वियो। जोई जे कुछ धुरियुनि जे मार्फत ॻाल्हियुनि खां पोइ संदसि विच में सर्चा थियो। सर्चा बाबति डिस्ट्रिक्ट सेशन जज दादू खे आगाह कयो वियो। इन खां अॻु डॉक्टर हसीना बलोच ऐं असिस्टेंट कमिश्नर साहिब खान लुंड डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज जे अदालत में पेश थियो। इन मौक़े ते असिस्टेंट कमिश्नर साहिब खान लुंड लिखत में पंहिंजो बयान अदालत में जमा कराए छॾियो, जंहिंमें चयो त मां डॉक्टर हसीना के कंहिं क़िस्म जा मैसेज न कया, न वरी हरासा कयो वियो। डॉक्टर हसीना जे पीउ जाफ़र खान जो मेडिकल सेंटर में आपाशे खाते जी ज़मीन ते अची थी नोटिस ॾियण ते डॉक्टर मुंहिंजे खिलाफ़ दरख़्वास्त दाख़िल कराई। भले मोबाइल नंबर जो रिकॉर्ड कढाए वञे, पर ठा बाबति आगाह ॾियण खां पोइ मामलो हल थी वियो है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।